सैया जी महाराज की जय हो। आ आपरी धरती है नी, आ बड़ी एक तपोभूमि है बालो। बहुत बड़ा भाग आला जको आपां ई धरती रे मायने बैठा हां, ई धरती री माटी रे मायने आपां विराजमान हां। ई धरती ने तरसे लोग, जमी कोनी बारे आंगळ ही, बारला जार पूछो तो हाल बुरा है। हाँ, लेकिन आपां बहुत बड़ा भाग आला जका ई राजस्थान री धरती रे माथे अर देवी देवता रे बिचे, संतां रे बिचे आर बैठा। बहुत बड़ो भाग है आपांरो। ई बात ने याद राखणी जरूरी है कि भगवान जलम देवे जण तो अठे ही देवे, बाहरले देश में ना देवे भाईड़ा। बाहर निकलने जागा न कोई मांय बड़ने जागा, कठे ही कोनी। पण ई धरती में देवे, भूखो तिसो होवे नी, 2 दिन रो 8 पोर रो तो ही धिकार ले। लेकिन ई धरती रे माथे गुण घणा है बालो, सुफियान बहुत है धरती आ। आ तो हाणे और सोशल मीडिया रो जमानो चाले, मोटोड़ी मोटोड़ी बातां बाहरले देशों में आवे, पण आपां री ई धरती में कई कोनी। आ चोखी राबड़ी पी लेता, बाजरी रोटी जीम पणा हू जावता, कई दुख हो न कोई अच्छो। हमें जे दुख होयो है, बातां छोड़ो, दुनिया गिड़के चढ़ियोड़ी है हमें। आ बात पक्की है वास्तव मायने। लेकिन ई धरती रे ऊपर आपां हिंदू धर्म होयो है, और हिंदू धर्म रे मायने भगवे भेख री लाज राखी है संत महात्मा, संतां राखी है इरी लाज। जद आज जा आपणो री धरती रे माथे हिंदू धर्म रे वास्ते केसरियो अजर और अमर होयो है सरना। काई केवे देखो, काई देखो भोमिया जी महाराज री महिमा है। क्यांकि एड़ा धरती माथे होया सूरवीर, दानवीर, दाता, ऋषि मुनि, भगवान रा भक्त, देवी और देवता और संत और महापुरुष होया जद जा आपणा ई धरती रो नाम अमर होयो है। जागा जागा धरती माथे आपां स्थान बण्योड़ा, अठे बालाजी रो धाम, रामदेव जी रो थान, नखत बना रो थान, हरियाम बाबे रो थान, भैरू जी रो थान, भोमिया जी रो थान, थान ही थान है। चारां कन पितर जी रो थान, बड़े जठे देवता रो ही चावड़ो है और बड़े जठे भगवान रो भजन है, जण जा आपणा ई धरती रो नाम अमर होयो है। काई केवे देखो। भव मेटे रे भोमिया रे जुग न तारे जूंजार। भव मेटो रे भोमिया जी, थे तो जुग ने तारो रे जूंजार। अरे चरण शरण में राखजो, हे म्हारो आप तीनों है आधार। आज ई धरती रे ऊपर भोमिया भोपाल होया, देवी देवता होया, झुंझारू होया। झुंझारू कुण होया? जिका परमार्थ रे मायने ई धरती रे वास्ते शरीर बलिदान कर दियो। अर जीवन हो जिको भी यार कुर्बान कर दियो नी, जिका रा नाम झुंझारू होया है। अठे नख बढ जा नी, हाथ रे दिन ताई हाथ नादर लिया फिरे। अरे होयो काई के नख बढियो है। जा, उदय आगे जण जा अपना पछे कठोर सूरवीर होय गए। हैं, सूरवीर वे जिका अलग होए। हाँ, सूरवीरां रो नाम है नी जिको एक धरती माथे अजर और अमर है। जब तक धरती और आकाश रेवेला तब तक भी सूरवीरां रो नाम है जिको अमर रेवेला। बिने कहे वीरता, महाराणा प्रताप होया, पृथ्वीराज चौहान होया, हैं? जिका धरती राखी और धरती रे माथे बलिदान आपरो नाम करियो। काई केवे देखो, काई भोमिया जी महाराज री महिमा करे, किसी प्रकार देखो गुणगान करे है, काई देखो कीर्ति करे, काई देखो भगत लोग सावली गावे है, काई बातां बण जावे। अरे जागी जागी जोत, ढाणियां री इच्छा होती कि भोमिया जी महाराज म्हारी कदी छावले होई थारे, अर म्हे बजावां अर हुणां। ए देख लो, आज भोमिया जी महाराज छावले, ए गुरु कृपा ला रिकॉर्डिंग करे है, अर अणा हाथों हाथ ही भले बजाया, आरती सही थी बाजेला, बाजेला तो गुरु कृपा डीजे साउंड सिंदगुर वाले में बाजेला। क्या बात है जियो। हमें आ। अरे जागी जागी जोत रे, हे दिवला री जोत जागी रे भाईड़ा, जागी रे जागी जोत। अरे जागी जागी जोत रे दिवला री जोतां जागी रे, जागी जागी जोत भाई। अरे दिवला री जोत जागी मामा। अरे रमता पधारो भोमिया देवरा रे भाई। अरे भंवर सिंह भोमिया जी देवरा रे। जो भाई जो। बोलो भोमिया जी महाराज की। माता पधारो देवळ मायने रे भोमिया। अरे माता पधारो देवळ मायने रे। अरे शरण पड़्यां री लाज, अरे राखो भोमिया जी ओ, शरण पड़्यां री लाज, अरे राखो भोमिया जी ओ, अरे राखो भोमिया जी। अरे कुट में सिमरे रे थाने। अरे भगत सिमरे रे थाने। अरे जागी रे जागी जोत रे भोमिया जी जोत। अरे जागी रे जागी जागी जोत रे भाई। भोमिया जी जोत जागी ओ। अरे बोला रे जयकारो थारे नाम रो रे भोमिया। अरे बोला रे जयकारो थारे नाम रो। सगळे बड़े भाव दोनों हाथ जोड़ परा जयकार लगे, बोलिए भंवर सिंह जी भोमिया जी महाराज की जय। आधा बोलो और आधा बोलो कोनी, के बात है? कईं गिरगिराटो लाग्यो मन में, का आळस है? आळस ही है, प्रसाद ही हालो जीमोड़ो है। बोलो जय बोलो बड़े भाव, बोलो भोमिया जी महाराज की। हाँ, यां पर खर्चो आने रो कोनी, सफा फ्री रो काम है। हाँ, यां के।